तो आज है सूर्य ग्रहण। तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हन बुदापाली। तो आज देखत हन हो पाथे कि नहीं, और यहाँ पर देख सकत हन साजी के सजावट चलत हे। तो देख सकत हन संगवारी हो, ये वाला सारा कंप्लीट हो चुके हे, ये वाला काम में भिड़ गए हूँ यहाँ तक कंप्लीट। संगवारी हो, का बताऊँ मैं, मोर हालत देख सकत हा, पहले वीडियो में देखेच हा आप मन। और देख सकत हा, काफी ज्यादा बादर छाए हे और गरजत भी हे और सब तरफ हवा धुका भी करत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो आज है 20 अप्रैल 2023, तो आज है सूर्य ग्रहण। तो ये जो सूर्य ग्रहण है, हमार भारत में दृश्यमान नहीं रहे, विदेश में ही दृश्यमान रहे, लेकिन ओकर छूतक लगही हमार भारत में, ठीक है। तो आप मन अगर पेट में हो, कुछ हो, तो आप मन घर ला बाहर मत निकलो संगवारी हो। वीडियो तो एक दिन पहले देखत हा, लेकिन अगले समय में आप मन ला थोकन जानकारी मिल जाही कि जोन गर्भवती रथे और कुछ कुछ भगवान के बांधे रथे, का बहुत सारा नियम रथे, मैं नहीं जाना कुछ ज्यादा, कुछ गर्भवती वाला ज्यादा जानत हूँ कि गर्भवती रहे ला बाहर निकलना नहीं है और बाहर देखना भी नहीं है, आँखी की रोशनी भी जा सकथे कथे, बाहर निकल के भी नहीं देखे, ठीक है। और हमार रोशनी ये देख सकत है जब कैसे, जब ये देख, ये ज्यादा ज्ञान वाली है। बता जी ग्रहण के बारे में। का बताऊँ, आज तो हमन 6 बजे खा डारे हन। यही ज्ञान है। हाँ। हाँ हो, आज 7 बजे लगिस हे ना छूतक ग्रहण, ओकरे मन 6 बजे से ही खा डारे हन। हाँ, फिर दे ग्रहण धर रही और खाना नहीं है, ओकरे बाद हमन ना सुबह खा डारे हन। हमसे 12:30 बजे दिन हबो, आज टिफिन नहीं लेगत हे। हाँ। 12 बजे नहीं खाना खवाई है। 12 बजे नहीं खाओ संगवारी हो, टिफिन नहीं लेगत हूँ, ओकरे बाद जहूँ और फटाक से काम ला निपटा के आहूँ। आज 2-4 घंटा के देखत हे ना, कुछ ने कथो तो हम दिन भर हो जाथे बूता हा। अब पहले लहा कथे नहीं आवे। नहीं आए, तो अब जाबो देखबो आज कतक बूता काम है। कल के गए तो रहे, ब्लॉग ला देख के आए छो, तो आज जाबो देखबो का है कैसे तेला। हमन हे देखत भगवत आस्था देखत हवन। काय ना है करना? अनिरुद्धाचार्य। अनिरुद्धाचार्य रोज के चेली बने हे ओकर संगवारी हो, रोज देखत हे ओकरे सुबह सुबह अनिरुद्धाचार्य के प्रवचन। श्रीमद् भगवत कथा टीवी में। तो थोड़ा बाहर के सीन आप मन में बता देत हूँ। चलो तो कैसे कैसे, वो आज सुबह से ना हवा गर्रा करत हे, मौसम भी कुछ खास नहीं है, बादर आए हे, ठीक है, सुबह से घाम नहीं करत हे आज, सुबह से बादर ही बादर। और देख सकत हो हवा, देखो कितर हवा करत हे, सर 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 हवा करत सब। अरे कितर अब बादर देख सकत हो छाए हे, और सूर्य देव देख ढके हे, देख सकत हो। तो यही सूर्य देव ला आज धरही सूर्य ग्रहण, 20 तारीख के सूर्य ग्रहण। तो आज है सूर्य ग्रहण, ठीक है। तो सूर्य ग्रहण तो दिखे तो नहीं दिखे कि हमार भारत में दृश्यमान नहीं रहे, विदेश में ही दिखी। तो टीवी देखत रहू, आप मन ला पता मिल जाही, ठीक है। तो मैं चलता हूँ, खा पी डारे, सब कर डारे बिहने ला। अब मैं हाँ टिफिन तो लेगत नहीं हूँ, तो गाड़ी निकालत हूँ और चलत हूँ बोदापाली बा। तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हन बोदापाली। तो आज देखत हन हो पाथे कि नहीं, और यहाँ पर देख सकत हन साजी के सजावट चलत हे, ठीक है। तो चलो फटाफट करथन, आज काम ला निपटाथन और चलथन। माय गॉड, तो संगवारी हो, छत ऊपर चढ़ घूमे हूँ। यहाँ पर एक बाथरूम, तो ऊपर वाला साइड बचे, नीचे वाला कंप्लीट हो गए, थोड़ा सा बचे नीचे वाला। आप यहाँ दिखाओ, यहाँ पर देख सकत है, यही वाला थोड़ा से बचे, हमें ग्रेनाइट देना है, तो ओकर बाद नीचे वाला भी खत्म। और यहाँ पर ये देख सकत हो, ये देख सकत हो, इस सब में जॉइन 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 में जतका भी देना है ग्रेनाइट। और यहाँ पर भी हमार ग्रेनाइट ये दे। तो चलो फटाफट काम ला करथों। संगवारी हो, 10 बज के संगवारी हो, सुबह से लगे हो, अब फाइनली रेडी हो गए। रूम में देख सकत हो, रूम कथों कि सेप्टिक है, यहाँ पर सेप्टिक है, ये देख सकत हो, ये हागे की जगह सारा कंप्लीट हो गया, जगह कंप्लीट। अब बाहर साइड भी बताए, बरामदा टपके ओला जाता हूँ और कंप्लीट करता हूँ। तो देख सकत हो संगवारी हो, ये वाला सारा कंप्लीट हो चुके हे, ये वाला काम में भिड़ गए हूँ। यहाँ तक कंप्लीट, अब यहाँ तक बचे हे। यहाँ पर देख सकत हो ग्रेनाइट, तो करथन। संगवारी हो, 12 बजने वाला है, कंप्लीट कर गए हूँ, लेकिन मोर आज हालत बन गया। देख सकत हो, ये एकदम खून आत हे, पूरा हब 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 करत हे। हो गए मोर काम खत्म। और देख सकत है नीचे वाले कंप्लीट हो चुके हैं। अब मैं चलता हूँ और है ना, यहाँ मोर से खतरा है, काबर हाथ देखा, इतना जगह पे जहाँ पे भी कुछ जहाँ तबीयत बनी मोर जी है ना, का बताऊँ, चलता हूँ। संगवारी हो, मैं फाइनली घर पहुँच गया हूँ, ठीक है। और वहाँ पर मतलब बता रहे हो पैसा दिही कहिके, लेकिन पैसा नहीं दिस वहाँ, कि ओकर एक ठक काम बचे रहिस, वो टाइल्स लगाए के, तो ओला करही त दूहूँ कहिस। अब ओमन के बीच में कुछ अब बातचीत चलत हे, तो कहिथे आ जा कहिस, मैं दे दूहूँ पैसा बाद में कहिस। अब मैं घर पहुँच गया हूँ फिलहाल। और हाथ मोर तो आज तो पूरा दुरदुर्रा हो गया, अभी बताए हूँ आप मन ला वहाँ पर। तो फाइनली ये देख सकत हो रोशनी काय करत हे बेटा, खाना पीना पकात हे, का वो ग्रहण धर रहिस हे। के बजे छोड़े रहिस नियम रे? 12। 12 बज गए? हाँ। तो 12 बजे के नियम रहिस छोड़े के, शायद 12:05 होत हे। ग्रहण अब भाग गए, ग्रहण धर रहिस सूर्य ल ता। तो फाइनली मैं भी अब नहाथा धोथा, खाता पीथा, तहन आप मन ला मिलथों। संगवारी हो, का बताऊँ मैं, मोर हालत देख सकत ह, पहले वीडियो में देखे अच्छा आप मन ला बताए रहे, हाथ पूरा एला ना अभी ना तेल अउ हल्दी। हल्दी करके मिक्स करके दे हूँ, ताकि बढ़िया लागथे के ठेकेदार बताए रहिसे। तो अब दे दे हूँ, बढ़िया लागही कहिके। अउ मोर हालत गिरनाइट है ना, जो गिरनाइट है ऐसे ऐसे करथों ते पूरा चढ़ देथे। तो अब के बाद मैं गिरनाइट के काम ला बिना खोसरा पिंधे नहीं करूँ, बस साफ सफाई ला ही करूँ पानी के काम ला। अब भोग डारत हूँ पूरा, इमन सब है ना हब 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 करत हे, जतका मन हे, जतका मन हे। का बताओं, मोर तो का, अभी आप एक दो दिन काम करे नहीं जा सकों मैं, जब तक ये हम मांस नहीं भरी एकर क्लियर नहीं होही, तो 2 या 3 दिन की आराम करूँ घर में, ओकर बाद जाहूँ काम करे, इधर जाहूँ तो सुरक्षा में करूँ, एमे खोसरा लगाए बिना मैं काम नहीं करूँ। संगवारी हो, अभी अराउंड 1 बज चुके संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ। अब खाना खाहूँ कहिके देख सकत है, ये दे रोशनी निकाल डारे हे, अउ वो दे अपन बा, अउ मैं खाहूँ चम्मच से। मोर हालत ऐसे हो गए तो अपना भात खाए नहीं सकत हूँ। एक दो दिन हो गए चम्मच से मैं खात हूँ, दे ना गा चम्मच ला। तो ये देख सकत है चम्मच से ही मोर खाना पड़त हे। अभी के अराउंड 3:30 हो गए संगवारी हो, और अभी मैं जस्ट सो के उठे हूँ और मुँह भी धो ले हूँ पानी में बढ़िया से। और रोशनी है देख सकत है जो भी कपड़ा सपड़ा सब ला घर अंदर करत हे। और देख सकत है काफ़ी ज़्यादा बादर छाए हे और गरजत भी हे और सब तरफ हवा झोंका भी करत हे। देख सकत है ये आंग ला भूरी बादर आत हे सादा सादा, ये दे पूरा बादर देख सकत है, पानी गिरे के संभावना है। हमर रोशनी देख सकत ह, देखो रुख ह कैसे हर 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 करत हे दे, डोलत हे रुख ह। ओ दे रुख ला देखो कतकी टार डोलत हे, ओही दे हवा गर्रा करत हे दे, पानी गिरही के लागत संगवारी हो, अब पानी गिरही लगत हे। तो संगवारी हो देख सकत ह, पानी ह बढ़ गे हे। अब ये दे पट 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 करत हे, कुछ इस प्रकार से दे पानी बढ़ गे। संगवारी हो, अभी तो 7 बज गे संगवारी हो, और रोशनी मोर बर खाना निकाल डारिस। ये दे देख सकत ह मोर का हालत हो गे हे, पूरा सान के दे बर लागत हे, चम्मच में खात हो मैं। आए तो रोशनी की ये दे, ये हाथ के हब हब बनी जात, पूरा छोला के, छोला के ना रोखा गे हे। पानी परत तो ओ किलबिला जात हे जी। दुख, ये तकलीफ हे, काला कहूँ मैं। देखा, ज्यादा गंवाबे जी। अब देख सकत है ये दे, पूरा सान के दिस हे मोला। आए दे चम्मच, ये दे। नन्ना मुन्ना लइका है ना। हाँ, नन्ना मुन्ना लइका हूँ। तो चलो मैं खाता हूँ। संगवारी हो, खाना पीना खा के रेडी, आराम भी कर डारे मैं, हाँ। तो चलो अब आज की वीडियो ले एंड कर लेथन। अगर आप मन ला अच्छा लगिस होही आज के मोर ब्लॉग, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू, वीडियो लाइक जरूर कर दहू, शेयर कर दहू, दबा के फुल, ठीक है, टनटनवा दहू, ठीक है रोशनी? तो ठीक है, बाय बाय, टाटा, बाय बाय।